Bubagra ki! Bubagra ki! Bubagra ki! TSF long live! Long live, long live! Bubagra ki! Bubagra ki! Bubagra ki! Bubagra ki! Bubagra ki! TSF long live! TSF long live! TSF long live! TSF long live! Bubagra long live! Bubagra long live! Ani kitarang ang mat kena helmet punya gas, gas saya gas. Ang mat kena dong mobile kita. Baba, baba. Helmet thupna re. Helmet thupna, helmet. Norok nugwi man tongkhana, TISF ni belai khe jordar. Twi rok tarlaikha. सर, मीडिया से, मीडिया। उधर जाएगा तो। हम लोग का क्या करना है? हम लोग मतलब बैरिकेड। हम लोग को बोल सकते हैं क्या है? हम लोग दे सकते हैं। Borok ta, obo ekdom chaya rajniti khlaimani, obo public no kotorma. Obo kuno dino mani naglak chini Tiprasa rok, kuno dino mani naglak. Nukbai no jotono kuno dino mani naglak, obo hai khe chwrai rokno pore latha charge khaimani. Naitongnai tabuk tei bukhuk motor choba choli tongma jorao. Rwng swrwngnairokni police rok lathi charge tei twi rok, twi kamano. Raida rok to. Rwng swrwngnairokno bongni odhikar rwna nango, bongni borok tamo bai swrwng swrwngnai, tamo bai swinai, bongni odhikar bongno rwnani nango. Abo odhikar police prosason sani tongmani borok chwngno amo hai khe attack khlai phaio. Police prosason rok nokno rifri mani yagulo norok khe oro hoite khari je thang bainai. Khariya chwng chini jora je tongsak chwng andolon khlainai khariya. Borok kwchang jang obo hai khe chwrai rokno khlaimani. Bongni nogo bwsa bwtwi kwrwi da. Government odhikar rwkha bongno, government sab sram. Chwng se sram na bwle vote rwui. Sabo palto government no chwng se palto na bwle. Askini khe public no jai nangya. Tini public no jai nangya bwle. A public no taisa ulta khe numong no. एक दिन आएगा हम लोग भी। Bwswk serangma sisa naide, chini hago chini kokno sana bagwi Roman script chwng tabuk dabi khaima tongkho. हम लोग की भाषा के लिए हम लोग Kok bai sim sao chini haya. Oro tini omo hai khe chini bwsarok bujakmani reason kaisa no. Omo oro Tiprasa rok khwlade norok. Jara taphang yokla ser kaya rok. Nokni bagwi no omo tini oro bwsarok bujakna nango. Nokni bagwi no tini norok yagra ser kaya ni bagwi tini BJP flag romwi thangma bagwi norok tini MLA minister wng tongma bagwi tini chini chwrai rok mo hai khe jai nangjak yango. Mono hamkha khe tini chwrai rok tini bujakna nangla khamu. Tongbai ni norok mong chair no twiwi. Talang ya khore, talang ya khore, bono. हम लोग परमिशन लिया है 4 बजे तक। अपनी त्रिपुरा में, अपनी त्रिपुरा में मारा गया। कल बोले क्या तुम लोग निकल जाओ त्रिपुरा से, तो क्या करेंगे आप साहब? एक लड़की बेहोश हो गया, वो एक उसका जख्म। सर, स्टूडेंट पे हाथ उठा रहे हैं। 4 बजे तक हम लोग परमिशन लिया है, 4 तक नहीं बजा अभी भी। ये अगर तुम लोगों का भाषा भी दूसरा भाषा के लिए बोलना जरूरी। क्या किया है? पानी नहीं चाहिए हम लोग को, आप दे दो। अभी तक ना मिनिस्टर आया है। सर, आप तो आईपीएस ऑफिसर है, आपको तो बहुत नॉलेज है, बहुत जानते हैं ना सर। आप कुछ नहीं किया, कुछ नहीं, क्यों नहीं किया तो सर? सर, पहले क्या हुआ? फिर मैं बोलूँ। Side, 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 side. Rokbo bujakmani norok nungwi mankha na tini, eba bukhuk je phena poina karai thangkha, o jaga norok nungwi mankha na. Bujakmani Tiprasa rok, abo hai kheno o jaga tini Roman script no twiwi borok choba khaijak phaimani o jaga. Sir, answer दीजिए, sir. Sir, answer दीजिए। सर, आप तो बड़े आईपीएस ऑफिसर हैं, आपको बहुत नॉलेज है। आंसर दीजिए, सर। Nugwi mankha na sungmani yagulo kok thumnai rok bai kunu phano statement rwya eba kunu phano saya. Tini bujaknai rok bo kebo. Kunu phano saya, norok nugwi mankha. एक बच्चा ने ये केस करके उसको ये समझे समझे तो बताना पड़ेगा, आपको बताना पड़ेगा। Sir, please. अगर आपसे आपका बच्चा भी बच्चा का जवाब क्या देंगे? क्या कर पाएगा आप? आपके ऊपर ऐसा होता तो? भगवान से ज्यादा बड़ा है क्या? सर, एक लड़की को मारा गया, ये कागज। बच्चा लोगों को ऐसे करके तुमको क्या मिला? हमारा राज हम मांगेगा, हमारा राज हम मांगेगा, हमारा राज, हमारा राज है ये, हम मांगेगा। इधर में मैं कुर्सी के खड़ा था, वो तो उधर हो रहा है, उसके बाद मुझे पता चला। Then why did you just give the lathi charge? मेरे साथ में कोई प्रॉब्लम हुआ? कोई प्रॉब्लम हुआ कि नहीं? मेरे इधर में कोई प्रॉब्लम हुआ? नहीं हुआ। तो आप लोग क्यों बोल रहे हैं कि मैं उधर क्या? मुझे तो पहले तो मालूम करना चाहिए मुझे क्या हुआ है, फिर आप मैं कुछ बोल सकता हूँ। अभी तो क्या हो रहा है? क्या कंडीशन चल रहा है? Sir, what is the solution of this situation? Situation है, उसको संभालना है। जो अगर कोई इंजर्ड है, उसको हॉस्पिटल में भेजना है, ट्रीटमेंट पहले, बाद में बाकी जो है वो पूरा देखा जाएगा। ठीक है? एम्बुलेंस का है सर। मेरा गाड़ी आ रहा है, मेरा गाड़ी से शिफ्ट करूंगा, मेरा गाड़ी से शिफ्ट करूंगा। ठीक है, मेरा गाड़ी आ रहा है, उसी से मैं शिफ्ट कर दूंगा। मिनिस्टर को बुलाओ। अरे, ऐसा करके वो का पता चलेगा तो क्यों करता है? बोलो, अभी हेल्प करके क्या फायदा? Acha, tear gas bebostha khlai mano borok, lathi charge khlai mano, ambulance bebostha khlai tongmaya borok. उसके पास इतना ताकत नहीं है, ambulance. Tear gas iman hai tang ambulance nangya bura. Abono, abo, यही तो मेन बात है। Tear gas. Lathi charge का भी व्यवस्था है, एम्बुलेंस बुलाने के लिए ताकत नहीं है, लेकिन उस दिन को मारने के लिए अच्छा नहीं है। खुशी होगा ये होगा, मैं आपके भाई जैसा हूँ। हम जैसा के नहीं, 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 तुमको क्या मिला? क्या मिला? ये त्रिपुरा है, ये बांग्ला में बोलो, समझ में नहीं आएगा। ও, ঠিক আছে। हिंदी समझ, ये তোমরা সবাই আমরা মারলে কি তো পাচ্ছে? बांग्ला में बोलो। তোমরা लेकिन नाम क्या है? नाम तो त्रिपुरा है ना? ये हमारा त्रिपुरा है। একটা অ্যাম্বুলেন্স ব্যবস্থা করতে পারছি না। আবার তোমার ভবিষ্যৎ, তোমার বাচ্চা, কিতা দিছে, মারছে, কি পাইছে রে? তুই, হ্যাঁ? আচ্ছা, তোমরা কি পাইছে? হ্যাঁ? একটা অ্যাম্বুলেন্সের ব্যবস্থা করতে পারছি না, আর স্টুডেন্ট আর ভবিষ্যতের বাচ্চাকে মারতাছে, কালে মারতাছে। Hospital o twlang nai bwle ambulance kaisa le phai man bwle, bo kaisa police borok. Bo kaisa police borok. Oi, gas chalu khaiye, twi chalu khaiye, borok rokno kosto rina khe man bwle sla. Only for तुम्हारी सिर्फ ये ऐसा मारा गया। जरा सोचो, कल, कल आपका Nini sal joto naina di proof. Mo do proof tini chwng Kokborok Roman script ni bagwi se chwng hai khe bu, latha bai bu wngkha khe. Mo to pore nokno Tripura ni bwsa hai de kha khe nok tam khainai. Tam khainai, silai koknai. यहाँ पर only, यहाँ पर only Chini nuyung ma srai srai khe swijak. Bangladesh ni phai Tripura ha bai mane 1971. Kama khe swijak. Thangwi nai de. Where is the central government? কেন মিনিস্টার আসেননি, স্যার? আমরা চিৎকার করছি। কেন? আমাদের মাঝে সাতজন ডেলিগেট কথা কয়ে গেছে। সাতজন ডেলিগেট দেখা করে গেছে আমার লোক কালকে অফিসে। সাতজন আপনাদের ফাইনালাইজ এটাই হয়েছে, আপনাদের উপরে লিডারশিপ ফাইনাল কথা এটাই হয়েছে। কিন্তু এখন যেটা ডিমান্ড করছেন, আমি এটাও কইছি, তোমরা এটা আমার আগে কইছো। তোমরা তো আমার এটা কইছোই না। তখন বলছে, "স্যার, আমরা আর আধা ঘন্টা থাকবো, থাকি আমরা যাবো কাজে।" That's enough. আপনি আমার কোন কোথায় পারমিশনের কাগজটা? না। কেউ দেখা দেবে না। কেউ দেখা যাচ্ছে না এটার পারমিশনের কাগজ। नहीं सर, यहाँ पर है ना, जो भी यहाँ पर आंदोलन हुए हैं, सब स्टूडेंट है, यूनिफॉर्म परा हुआ स्टूडेंट है। लाठी चार्ज करेंगे सर, अब लाठी चार्ज करेंगे, माथे पे क्यों? लाठी चार्ज क्यों? लाठी चार्ज क्यों? माथे पे लेकर देखेंगे, लाठी चार्ज करेंगे ना सर। फुटेज तो आप लोग के पास भी है, हम लोग के पास भी है। ये आप तो लोग ने गेट छोड़ा, देखा जाएगा ना। कोई बात नहीं, लेकिन आप लोगों का तो कोई दोष नहीं है, दोष हम लोग का है। मैडम स्टूडेंट है, हम लोग भी पता है, हम लोग भी स्टूडेंट के साथ कोई एक्सेस नहीं करते। जैसे एसडीपीओ साहब ने कहा, परमिशन था कि गवर्नर सर से आप लोग मिलना चाहते थे, बस उतना था। और सर का तबीयत खराब था, तो उसका परमिशन था। बाकी मिनिस्टर हो या अचानक से तो ऐसा डिमांड कर सकते हो, तो सर को भी अवेलेबल होना नहीं है। हाँ जी, तो हम, सीएम सर भी नहीं। मैं आपसे एक प्रश्न पूछ सकती हूँ? आप लोग सर्विस में हैं, ठीक है? आपको किसने जॉब दिया? गवर्नमेंट को किसने बनाया? आप लोग। तो फिर हम लोग ये भी डिमांड नहीं रख सकते कि बच्चे लोग को पढ़ाई के लिए रोमन स्क्रिप्ट देना चाहिए? हाँ? ये भी डिमांड नहीं कर सकते हम लोग। वो डिमांड किया है, वो है, यहाँ पर कोई वो लाठी लेके नहीं बैठा है, कोई डंडा लेके नहीं बैठा था। बच्चे लोग के ऊपर हाथ नहीं उठाना चाहिए था। हम लोग ने ऐसे ये नहीं किया, बस ये तो जस्ट क्या जरूरत थी देने के लिए? कुछ भी तो नहीं किया हम लोग ने। हम आतंकवादी है ना? नहीं, ऐसा हम उग्रवादी है ना? हम लोग के दे दीजिए, हम आत्महत्या कर लेंगे। ठीक है ना? यहाँ में बच्चे लोग, स्टूडेंट लोग डिमांड कर रहे थे, कर तो सकते हैं ना? कर सकते हैं ना, हम लोग इंडियन है, इंडियन है। तो फिर आप नहीं, आप देख लीजिए, आपने बोला कि परमिशन नहीं, ये क्या है? हाँ, ये तो आप देखो, उधर है ना, देख लीजिए, यहाँ देखो, कितना बजे से कितना बजे तक परमिशन है। नहीं, नहीं, आप देखिए, आप देखिए, आप ये सामने बोला है आप लोगों से भैया, ये अन्याय हुआ है आप लोगों से, ऐसे करना नहीं चाहिए था। आप लोग ने ऐसा और वो एक भाई साहब ने क्या बोला था? "ए, औरत लोग को भी मारो, मारो, डंडे से मारो," ऐसा बोला। आप लोग के घर में, आप लोग की फैमिली नहीं है? है तो? आप लोग घर पे हो, सुख शांति, हम लोग को सुख शांति नहीं है। हम लोग अशांति में है। हम लोग जो बात कर रहे हैं ना, बात, हम लोग का जो भाषा है, इसलिए हम लड़ रहे हैं। तो हम लोग का इतना भी अधिकार नहीं है, हम लोग नहीं देंगे। आप लोग पानी डालिए, टीयर गैस डालिए, क्या जरूरत है? एक देखो, एक चला गया। बात भी तो कर सकते हैं ना, शांति से बात भी तो कर सकते हैं। बात करने से सॉल्यूशन तो आएगा ना। आप लोगों ने क्यों ऐसा करके टॉर्चर कर रहे हो? बात करने के लिए कोई सामने नहीं आया। केस बनाना, केस बनाना, आप लोग क्यों नहीं अगर गवर्नमेंट से यही वो ऑर्डर है, लोगों को पानी दो, गैस मारो, तो फिर एक काम करो, गवर्नमेंट को बोलो थोड़ा सा बजट बढ़ा के हम लोग को केरोसिन डाल दो। आगुन भी डालने के लिए बोलो। लाएंगे घर से। आगुन भी डाल दो, हम लोग मरने के लिए तैयार हैं हम लोग। टीयर गैस नहीं चाहिए था, हम लोग को फायर गैस चाहिए था। खतरा में है, तो भाषा के लिए हम लोग लड़ रहे हैं, तो और हो सके तो गोली भी दे दो। बहुत अच्छा ड्यूटी निभाई आप लोग। 4 बजे तक वेट करना चाहिए ना सर, 4 बजे तक वेट करना चाहिए ना। हम लोग को कुछ नहीं किया, अटैक नहीं किया। यहाँ पे हम लोग के पास इंफॉर्मेशन है मैम, हम सर भी यहाँ पे आए, सर आप लोग भी आए, हम लोग भी आए। आप लोग आया, अच्छी बात है। आने के बाद आप लोग बात कर सकते थे। एक भी नहीं आया, एक स्टूडेंट आया हुआ है, एक वीआईपी नहीं आया। और नारियल जो है ना, नारियल पी के जो फेंकते हैं ना, उससे भी फेंका, मेरे पीठ पे लगा है। मैडम, जो शेड्यूल ये था, जो शेड्यूल प्रोग्राम था, ये तो केस हो गए, आप लोगों का ये रिप्रेजेंट कौन गवर्नर हाउस में जाएंगे, है ना? गवर्नर हाउस में जाएंगे, गवर्नर सर के सेक्रेटरी और एडीसी से मिलेंगे, अपना मेमोरेंडम सबमिट करेंगे। नहीं, गवर्नर सर से नहीं, मैम। ना, गवर्नर सर ने कहा। नहीं, गवर्नर सर का तबीयत खराब है, तो पहले से इन्फॉर्म किया गया, मैम, इन्फॉर्म किया गया था कल ही गवर्नर। नहीं मिला। नहीं, नहीं। सर, जी मैम। नहीं, नहीं, मैम, जो स्टूडेंट को मारा गया है, मारा है ना, सीसीटीवी फुटेज है हम लोग का, सस्पेंड कर सकते हैं। स्टूडेंट को मारा गया है यहाँ तो। कहाँ पे बताया गया था? सीसीटीवी फुटेज में है। आप लोग किसको बोला? किसको बोला आप लोगों को? सुबह ही बोला गया था, सुबह अस्तबल में जाने नहीं, वो लोग तो यूनिफॉर्म परा है। स्टूडेंट को हाथ उठाया है, उन लोग को सस्पेंड करो सर। कर सकता है। हाँ, उन लोग कुछ भी कर सकते हैं। अगर सर सडनली वो लड़के डेड हो गए तो उसका जिम्मेदार कौन होगा? कर सकता है। ये कुछ भी हो सकता है, हॉस्पिटल में जो मारना है ना, ये कुछ भी हो सकता है। नहीं चाहिए था। आप लोग का बाल बच्चे नहीं है क्या? घर में बाल बच्चे नहीं है? जान खतरे में है, जो लोग हॉस्पिटल में गए हैं, जो लड़की, तीन लड़की जान खतरे में है सर, उन लोग को एक्शन लीजिए। भैया, हम लोग आज जो मूवमेंट कर रहे थे, ये तो हम लोग का मदर टंग के बारे में कर रहे थे। ये आपका बारे में सोच के देखो, हम लोग कितना तकलीफ में होगा। हम लोग को स्क्रिप्ट के बारे में आज नहीं, ये पहला नहीं है। ये कब से, 1968 से हम लोग ये मूवमेंट कर रहे थे, अभी तक नहीं मिला। कितना दुख हुआ हुआ है दिल में। तो आप ये समझने के बजाय हम लोग मांग सकते हैं ना। ऐसे कौन सा मानसिकता है आप लोगों की? राइट है ना ये पे। आप कर नहीं सकते तो दिक्कत भी देना नहीं। Aino thangkha gai, time 4ta baji aku class. Student no yak tisamani, je borok student yak tisamani, CCTV tongkhana, o student no yak tisamani no case khaiwi, bono suspend ma khainai. Obo chini demand tongnai. Sabo yak tisakha, kintu je student no belai khe bukha, ano bo to bukha. CCTV footage tongkha, khe chwng footage no sar khamnai, case ma khainai. TV, chini camera footage. तो उस टाइम पे आके बोल सकते थे। 4 तक, 4 तक हम लोग का टाइम। अभी 4 बजे। सिखाया, वो सीएम ने सिखाया, सीएम ने ऑर्डर दिया। टाइम तक तो रुक सकते हैं ना, टाइम तो नहीं हुआ है ना। 4 बजे तो हम लोग को कुछ भी करो, रेस्ट करो, हम लोग की मर्जी है। सीएम ने दिया या तो कौन आदमी ने दिया है? सर, एक बात क्लियर है, आप लोग, हम पब्लिक है, आप पब्लिक सर्वेंट हो, तो पब्लिक के सर्वेंट करो ना। देखो ये पत्थर फेंका, पत्थर, बाहर से पत्थर फेंका और उधर से भी पत्थर आया, रेस्पॉन्स। तो इस डिमांड को डिस्ट्रॉय करने के लिए ये सब किया जा रहा है। देखेंगे अभी आपको डिस्कस किया है, आपका जो भी कंप्लेंट है हमारे पास ऑफिस में आएगी, प्रॉब्लम है, फुटेज दिखाइए, एक्शन ले लेंगे। अभी डिस्कस होता है। आप लोग का आइन है अरेस्ट करने का। देखिए, टाइम होने से अरेस्ट कर लो। हॉस्पिटल है। ये तो आइन है। ये क्यों हम लोग टाइम होने से पहले क्यों हम लोग को पानी डालो? हम लोग कोई जस्टिस नहीं है ना, हम लोगों का जस्टिस नहीं है, त्रिपुरा में कोई जस्टिस नहीं है। रेप होने से भी कोई जस्टिस नहीं मिलता है। हम लोग को सबको जेल में डाल दीजिएगा, जेल में डाल दीजिएगा हम लोगों को, हम तैयार हैं मारने के लिए। आप लोग ये ज्यादा हो गया ना। अच्छा, ये ब्लॉकेज औरत को तो, बच्चे को भी आप नहीं, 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 ये ब्लॉकेज जो हुआ है, इसको किसने तोड़ा? अब हमारे ऊपर लाठीचार्ज फुटेज तो है। हम लोग ने तोड़ा, हम लोग ने तोड़ा। क्यों तोड़ा? अब कोई नहीं आया मिलने के लिए, क्यों कोई नहीं आया? इसका भी फोटोग्राफ। जंगल से उठ के आया। देखना। कौन किसको मारा है, ये फोटोग्राफ है। हम लोग water bottle, water bottle. कौन किसने मारा है? ये भी है। नहीं, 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 ये सारी चीज पानी का बोतल। टाइम से पहले आप लोग ने पानी डाला, हम लोग यहाँ है। कॉर्डन को तोड़ दिया। टीयर गैस डाला, हम लोग यहाँ है। टाइम से पहले आप लोग पीछे है, क्यों पीछे है? हम लोग इंक्वायरी करेंगे, मैं एसपी हूँ, इंक्वायरी करेंगे। अभी आप डिस्पर्स हो जाइए, रोड क्लियर कीजिए, इम्पोर्टेंट रोड है, एएलएस हॉस्पिटल है, सब हॉस्पिटल ये भी रोड। अभी आप क्लियर कीजिए, आप सेपरेटली ऑफिस में आइए, आपको लेके आइए footage. Sir, inquiry तो बहुत सारे हो रहे हैं। नहीं, ऐसा नहीं, आप ऐसा अभी भी जाके देखो थाने में, वेस्ट त्रिपुरा में जाके देखो, किसी भी थाने में देखो, बहुत सारे पेंडिंग हुआ है अभी केस, बहुत सारे पेंडिंग बाकी है। कहाँ इंक्वायरी होगा सर? गलत बात है। अभी आप डिस्पर्स हो। सर, जो लड़की को जो मारा था ना, देखिए, एसआईओ डीएसपी मैम है, एक भी लेडी कांस्टेबल नहीं है, उसको मारा क्यों? दो तीन लड़कियां घायल हो गई, उसके सिर फट गया। ठीक है, अभी तो मेरा फर्स्ट जब हम यहाँ आए थे, हम पानी पी के आया था, जो नारियल है ना, वो पी के फेंका था, जो फेंक देते ना, वो उससे फर्स्ट मारा मुझे पीठ में। तो वो कहाँ का है ना? 4 तक नहीं बजा। देखते हैं। शांति से जाइए, हम लोग बाद में आएंगे। जो जो प्रॉब्लम है, हम पूरा At least 4 o'clock time rijak. Borok time ni swkang no borok ni o samung khlai khlai borok dagari rikha. Obo tamni aini khe ba chwng 4 o'clock jora time rijak no, at least 4 jora ridi. Naga chwng request khlai khe time bari rinai. Borok bahai khe swkang chwngno yak swkang hingke swkang bujagwi tongnai chwng. Public, borok public servant, borok public ni servant khlai nango. Bahai khe chwngno chwng bai si borok. Chwng chini mani bagwi chini kok borok chwng si swinai, chwng si porinai. Chini Manik Saha le phai chini kok borok bai siglak. Chini o Ratan Lal Nath bole phai siglak, chwng si porinai bile. Chini problem chwng si face khai mano. Ang maya hoika khe ang no sai mano, bo sai manglak. Ani oro sai khe bai dukhu man mani bo sai de mano maya. Ang se sai manai. Bo sai manai. Aboni bagwi chwng bwswk problem o kwlai tong. Chwng bwswk dukhu man, chwng se sai manai. Chini borok se sai manai. Mung hoika khe Tiprasa, Tripura. Tani bagwi Tripura pharjak. Bangla land hinjak, chini Tripura hinjago. But oro bongni kok mansi choli bo, bongni obo tani bagwi swi Roman script bai aboni answer ridi, obo tani bagwi Roman script bai swi aboni answer ridi. Taboni pore chwng momo andolon bathanai haiya khe chini movement oso bai danglak tai bwskango choba kotor ni yapri senai. Sabo kapnai, sabo kapnai. Nini bagwi kebo kapya, nini bagwi kebo kapya. आज अगर मैं भी पुलिस होता, अगर मुझे यूपी में से मारने के लिए दिया जाएगी तो मैं भी मार सकता हूँ, क्योंकि यूपी में मेरा कोई नहीं है। अगर मैं पुलिस होता, त्रिपुरा का अगर पुलिस है, वो एक तिपरासा का दिल का दर्द समझ सकता। यहाँ पे कौन रोएगा आपके? कौन रोएगा? यहाँ पे जितने भी खड़ा है, कौन रोएगा? सब बाहर के पुलिस है। कोई नहीं रोएगा। आप Tiprasa के ऊपर हंसता है, हंसता है, कोई नहीं रोने वाला यहाँ पे। Oro tongnai kebo kapya, kebo kapya. जब Borok joto phatarni borok. Matarbari में गोली किया गया था, उसका वो कहाँ है? अगर मुझे भी अगर वो आसाम पे जाके लाठी मारने के लिए बोलेगा ना, मैं भी मार सकता हूँ, क्योंकि आसाम में मेरा कोई भी नहीं है। हाँ। मेरा कोई भी नहीं है, मेरा भाई नहीं है। लेकिन यहाँ पर मेरी त्रिपुरा में, मेरी मातृभूमि में अपनी भाषा के लिए ऐसा मारा जाता है। आप सब देखो, पूरा ऑल इंडिया देखो, ऑल इंडिया को मैं बोलना चाहता हूँ, त्रिपुरा में अगर आप हिंदी में बात करता हूँ ना, हिंदी में बात करने के लिए मना करता है। This is right, this is right. मैं यहाँ पे जितने भी खड़े सबको बोलना चाहता हूँ, आप सब भी बांग्ला में बात कीजिए ना। आप त्रिपुरा में बांग्ला में बात करते हैं, क्यों हिंदी में बात करते हो? हाँ। This is the main reason. और हमें क्यों बांग्ला बोलने के लिए फोर्स किया जाता है? और ज्यादा है तो कहाँ से लिखूंगा मैं? अगर बंगाली में लिखना है तो कहाँ से, कैसे लिखूंगा? मैं मानता हूँ language, Bengali language also, I know also Bengali language. আমিও ভালোভাবে বাংলা বলতে পারি, লিখতে পারি, পড়তে পারি। এর অর্থ নয় যে বাংলা আমার মাতৃভাষা। বাংলা আমার একটা ট্যালেন্ট হতে পারে, বাংলায় আমার ট্যালেন্ট হতে পারে। আমি বাংলাতে, হিন্দিতে, ইংলিশে কথা বলতে পারি, এটা আমার ট্যালেন্ট। মাতৃভাষা আমার মা, আমার মা, আমার ককবরক, এটা আমার মাতৃভাষা। বাংলা আমার জন্য জাস্ট একটা শব্দ। Bangla is only for word. Bangla আমার কাছে কোনো কালচার নয়, কারণ এটা আমার ভাষা না। আমার মাতৃভাষা ককবরক। আর আমার ইচ্ছা, আমি অনুরোধ করব, আমি যেহেতু ইংলিশে ভালোভাবে লিখতে পারি, পড়তে পারি, সেই ভাষাতেই যাতে এক্সামে লিখতে দেওয়া হয়। Thank you. Long live! Long live, long live! Long live, long live! Long live, long live! Long live, long live! Tangkhai tamo allegation khlai, chwrairok pathor khitaro hwnwi, chwrairok phungni simi oro mai ma se aswk tongma bongya borom pathor phai, borok ni obo gosino borok twi botol joli jagwi khitarkha, thik ase, tamni mani phungni simi bohogo mai kwrwi chwrairok bole, joli botol khitarkha, borok tangkhai khe twi sarokha, gas sarokha, narka ni dap porjonto khali khitarkha, abo borok tangkhai khe lathi charge. Chwng kwngya bachai tongmani chwngno tamni saiman. In ole oro luk koboi maro maro wngsa-o. Chwrairokni uporo bo je bumani bo ki right? Ha, uniform kanjak chwrairokni uporo bunani bongni kanun sao hai da. Bo kanuno sijak tong je chwrairok uniform kanjak chwrairokno budi hinwi bo kanuno sijak tong. Chwrairok tabuk jora kwnwi ekdom serious, borokno already GB o borok jotono bebosta khaimano do. Nono gai bo rimano, nono joto bebosta khaimano, kintu norokno GB twlangmani bongthani kunu bebosta kwrwi. Tei khoroksa bokhorok phatika, ar sajra bo bujakha ani, ang mokol baithang tongo, ani bwskango sajra bujakha. Chwng rokno khe bui nai dini samani pore borok chwngno buliya. Tabuk sanmung tamo, tabuk norok kebo malainai yasak kuliya da, amtwi tamo sanmung norok. Bini bo thwi phaijak hwnkhe borokni dukhu manung sa phunuk din sala bongno, bongni dukhu manmani phunuk din sadi. Chwrairokno obo hai khe bumani bongni rights tongo na, bongni rights tongo. Chini demand obono chwng next time bo chwng andolon khainai, jodi borok chwngno gas rwui twi rwi atkiri maya hwnkhe at least government thani obono prathona tongnai. Chwngno kerosene rwdi, chwng match tubuano, abo painani chini khomota tongo. No samani sabo saimanai. Bong bong to saimanai na Hindi wala to saimanai. Kaisa Tiprasa kaisa Tiprasani okhimani dukhu mamani saimanu. Ang joto lukurokno sana muchungo. Naidi tini chwng Kokborok Roman script bagwi haikhe bujak wng khe. Norok tamo future o guarantee riman. Suddenly बोल देगा आप लोगों को, "ए, आप लोग तिपरासा नहीं हो, त्रिपुरा का रहने वाला नहीं हो, निकल जाओ।" करेगा, जरूर करेगा। आज नहीं तो 20 इयर्स की बात करेगा। जरूर करेगा ना? करेगा, करेगा। करेगा, जरूर करेगा। इसलिए सब आने के लिए मैं रिक्वेस्ट करता हूँ, यहाँ पे जितना भी है सब student, college student, college student, school student, या सब यहाँ पे अपनी मांग मांगने के लिए आया था, लेकिन क्या करेंगे, यहाँ पे जितना भी खड़ा है सब तमाशा देखने के लिए है। कोई आपको मारेगा, गोली कर देगा, रोने वाला कोई नहीं होगा, कोई नहीं रोएगा। अभी एम्बुलेंस भेजा है उन लोगों ने। एम्बुलेंस नहीं भेजा, गाड़ी से भेजा। ये भी बोलने के बाद, बोलने के बाद भेजा है एम्बुलेंस, रिक्वेस्ट करने के बाद। आज मैं यहाँ पर खड़ा हूँ, आज मैं हिंदी में बोल सकता हूँ, इंग्लिश में बोल सकता हूँ, this is my talent, but this is not my mother language. ये मेरा मदर लैंग्वेज नहीं है। My mother tongue is Kokborok और कोकबोरोक मेरा कल्चर। और एक मैसेज मैं बोलने वाला, आज मैं प्राउडली ये रिक्शा पहन के खड़ा हूँ। कल बोलेगा ये रिक्शा तुम्हारा नहीं है, तब क्या करेंगे? तब क्या करेंगे? आप सब बोलो, सोचो। सीएम मानिक साहा, बड़े बड़े मिनिस्टर गले में रिक्शा क्यों पहनते हैं? क्यों पहनते हैं? उनका हिस्ट्री दिखाओ हमें, तब हम भी दिखाएंगे। चलो, चलो। Omo samni toothpaste khuldi, oro 10 taka jatni Colgate kwrwi da. Omo khuldi, omo Mobil ni TMPC de baire thangani, omo thangani, 10-15 minute bagwi. Thangsidi, thangsidi। যাও, যাও। তোমার আমি এত ফোন করলাম, তুমি ফোন তুলছো না। আমি তোমার কালকে পরশু দিন ফোন করছি।